सर्वे स्पोरा सोताळो तुमकां आयकात जाल्या तुमची काळजां धारून करिनाकात येया संतोषान सर्वे स्पोराक उल्हास्या आमच्या तारणाची खडप जावन असलेल्याक वाखण्या अर्गां स्तुती करून ताचे समोर येवया गीतां गायनांनी ताची कीर्त गाव्या येया सरपडोन ताका आराधन करया आमकां रचलेल्या देवा हुजीर धिंब्यांनी पडया तो आमचो देव आमी ताच्या सरोवाच्यो शेळयो तो पोस करून सांबाळता तो हे